राम राम जी सारया ने, हाथ जोड़ के न भाई, और सब ठीक होंगे, मस्त होंगे। तो सुबह सुबह कोनी, यो कल शाम की वीडियो है, मतलब के 6, 6:30 बजे की। तो प्रिंस ने बोल्या, "मम्मी, मन्ने हनी ठंड लागे है, अर काम्बल काढूंगा।" तो मखा, "भाई, बेड में पड़्या है काम्बल, वो निकाल ले अर ओढ़ लिए।" तो यो सिंगल बेड का कम्बल है भाई। तो ये कम्बल हनी दिवाली पे इसके पापा ने मिल्या था भाई। और यो कम्बल हनी पिछले साल भी ओढ़्या करदा यो इसने। और ये बारिश का मौसम हो रहा नी, तो ठंडा ठंडा तो लागे है भाई। एक तो यो बारिश का मौसम, फिर पंखे चाले हैं भाई, और पंखे भी नू चलावे हैं क्योंकि माच्छर इतने ज़्यादा तेज हो रहे हैं। कल रात ने तो मैं भी बहुत दुखी हो गई थी, क्योंकि पंखा बंद कर दिया था, ठंड लाग गई थी। और जब पंखा बंद कर दियो, फिर माच्छर खाण लाग जे, फिर भाई, फिर हट के दोबारा फिर पंखा चलाना पड़्या, फिर ठंड लागी, तो नू दुखी होगी रात ने। फिर मैंने पंखा बंद कर दिया सुबेरे 4 बजे। मखा इब तो उठण का टाइम हो रहा है, पंखा बंद कर दियूँ ही बीच ने। तो प्रिंस बिछा के न दिखा रहा था न, "देख," बोल्या, "मम्मी, मेरा मामा का काम्बल है," बोल्या, "इस बरगा, तो उसे की शक्ल बरगा यो।" मखा, "भाई, मन्ने तो देख्या कोनी, ध्यान नी दिया, तन्ने बेरा होगा।" नू बोल्या, "सेम टू सेम उसे बरगा दिखा है मन्ने तो।" तो बेड में तो कम्बल निकाल लिया भाई, एक कम्बल पहले निकाल रखा था, वो इसका पापा और मोहित ओढ़े हैं। और मेरी एक न्यारी है भाई कम्बल, वो ये बगा इसने वही। तो ये देखो इनके आंदे स्कूल में तो आंदे हैं नी, कपड़े, जूते, कारड, बैग, जुराब, पैंट शर्ट सारा नुए काढ़ के ना नुए बगा दे हैं इधर से उधर से। तो थोड़ा यो छोरा नू कह रहा था, "मम्मी देखिए," बोल्या, "इसने बगा दिए।" मखा, "भाई बगा तो तू भी नुए है, तो थोड़ा how कर लिया करो, मड़ा हाथ धर लिया करो अपने ने ठा ठू के न।" तो मैंने इस तै भी कहा था, मखा, "तू अपने ठा के धर," मखा, "जूते तेरे भी तो नुए पड़े हैं।" फिर इसके भी ठवाए थे, मखा, "छोरे के और ठा," मखा, "एक कान साइड में रख," मखा, "इन्हें आंदे के अंदर," मखा, "बगा दे हैं सारे के सारे।" ये बेल्ट भी छोड़ दे हैं पैंटा में, इनके काढ़ काढ़ के न फिर मन्ने वो करनी पड़े, मशीन में डालने पड़े भी। तो इसने कंबल निकाल लिया है और नू कह था, "सेब भी नहीं खाण देंदे," बोल्या, "मन्ने।" मखा, "ले खा ले सेब, खाण का भी टेम हो रहा है, खा ले," मखा, "तू।" और यो देखो बारिश आ रही है इब, और ऊपर भी जाना पड़ेगा मन्ने, क्योंकि ऊपर भी है नी पड़े थे कपड़े वगैरह, तो ये लेके जाऊंगी भाई, मशीन में डाल दूंगी, क्योंकि नीचे ये धोण के हो रहे हैं। क्यों, कल बुधवार था और बुधवार ने सफ़ेद ये पैंट शर्ट जो लागे भाई, वह ड्रेस हो स्कूल की इनकी, सारा ने उठा के न फिर मैं लेके जाऊँ भाई, ऊपर मशीन में है, मशीन में रख दूँगी। और बारिश आ रही थी, तो इसकी पैंट की तो मैंने निकलवा दी थी। मखा, "भाई तू निकाल अपनी पैंट की ये बेल्ट, और तू अपनी पैंट की निकाल भाई।" तो पहले यो कंबल ओढ़ के न लोट रहा था, तो मखा, "निकाल इसने।" तो इसने ये निकाल दी है भाई। तो ये काम तो सारे भाई ऐसे डेली के डेली का यो ही काम है इनका भी, और मेरा भी यो ही काम है भाई। मैं इन्हें कहे जाऊँ हूँ और ये फिर करें कोनी, क्योंकि बच्चे हैं भाई, बच्चे अपना करें तो करें, ना भी करें, याद आ जाए तो कर ले हैं, ना तो फिर ये काना पे को टाल के चल दे हैं। तो देखो भाई, करवा चौथ के चल रहे हैं भाई सबके शॉपिंग, किते फेशियल करेंगे, किते मेहंदी लगाएंगे, किते आईब्रो बनवाएंगे, किते कुछ, किते कुछ। और अब की बार है नी, मेरा तो कुछ सामान भी नहीं आया भाई, इतना दुर्भाग्य का करवा चौथ हो गया इब काल तो जमा, क्योंकि इतना मतलब के कोई भी सामान, कुछ भी सामान नहीं आया था। और वो आपने वीडियो देखी होगी पिछली, तो समझ गए होंगे भाई क्यों नहीं आया था सामान। तो सारी भाण अपना अपना सारा कर रही है, सब कुछ कर रही है, तो मैं भी कर लेंदी भाई। और पिछली साल तो सारा कर लिया था मैंने भी, अपना फेशियल सारा सौदा नू कर लिया था, तो अब की बार नहीं कर पाई हूँ। कोई बात नहीं भाई, अगले साल फिर कर लेंगे, ये साल तो थोड़ा हुसा हो गया, कोई बात नहीं। तो बर्तन सारे उठा के न भाई ऊपर ले आई हूँ, ऊपर ले जाऊँगी बर्तन, क्योंकि बच्चे ने रोटी खाई थी तो वो ढेर सारे बर्तन हो रहे थे। और ये देखो भाई, बारिश आ रही है, बारिश के कारण फिर मन्ने चूल्हा भी ढकना पड़ा, और यो ढकना भी नू पड़ा है क्योंकि भीगे पीछे बारिश में फिर यो थोड़ा वो हो जा है, आग कोनी बला इसका मैं फिर, तो तांसला मड़ा ढक धरूँ थी, फिर नुए हो गया यो, धरया नहीं गया, तो बारिश के कारण यो भर गया है। और ये झाड़ू थी, ये झाड़ू भी बस खराब शराब सी होए गई है। कई महीने हो गए हैं भाई इसने ले होए, तो अब की बार दो झाड़ू मंगाऊंगी कट्ठी, एक ऊपर की और एक नीचे की, तो दो कट्ठी मंगाऊंगी अब की बार। बांस की भी झाड़ू है, फिर वो बांस की झाड़ू में वा बात कोनी होंदी भाई, जो मिट्टी हो नी फर्श वगैरह पे, तो वे साफ नी होंदी बांस की बुआरी से, तो इस झाड़ू तो सही साफ हो जा है। तो शाम का टाइम हो गया था भाई, मन्ने मूली चीर ली है, चीर के न री भी ने उबालनी धरूंगी, आज सूखी भूजी बनाऊंगी भाई। और ये टाइम हो गया है भाई सुबह का, सुबह आ रही है बिल्ली। तो आज मैंने शुरुआत करी भाई एक नए काम की, क्योंकि आज मैंने नी गर्म पानी पी के देख्या है। तो सारी बाहण नू कहवां भाई, सोशल मीडिया पर जमानू खूब वायरल हो जाए ये वीडियो। और गर्म पानी पियो भाई, सेहत को बनाओ भाई। तो मन्ने हनी एक गिलास पानी का बनाया तो लिया था, फिर आधा गिलास हनी, आधा गिलास पी पाई हूँ, क्योंकि आज शुरुआत का पहलड़ा दिन है भाई। देखूँगी मैं भी मखा क्यूकर के सांग है, कितना के सेहत बनी रहवा है। तो बच्चे तैयार हो लिए हैं भाई स्कूल में जाने के लिए, और मैंने आधा गिलास पानी पी के न रख दिया था मखा, और थोड़ा थोड़ा करके न डेली का बधदा ही चलेगा पानी। तो मोहित तो हनी तैयार होण लाग रहा भाई स्कूल में, इसने कह रही हूँ मखा जल्दी तैयार हो ले। नु बोल्या मम्मी इबे तो रह रही है 5-10 मिनट और। तो मखा ठीक सै भाई, जब तेरा जी कर जब जाइए मखा, इब मखा तू तैयार हो लिया है। खाना भी हटते। और आज बनाऊंगी भाई बच्चों की फरमाइश। बच्चे कह के गए थे कि मम्मी आज हनी नमकीन चावल बनाए पाइए हमने। तो आज मैंने नुए सोचा, मखा सुबह पहले असल में तो चावल थे ही कोनी ना, तो साग सब्जी थी कोई भी, क्योंकि आज हनी जमानू बिल्कुल खाली होई पड़ी थी क्रेट, ना प्याज, ना टमाटर, ना आलू, अर ना चावल थे। तो सारा सामान इकट्ठा मंगवाया था दुकान पर तै। एक बार चावल रह गए थे, फिर मखा चावल लेके आइयो, बोले एक बार नहीं सामान सारा मंगवा सकदी। फिर भाई मखा मैं के करूँ, 2-3 बजे तक कह दिया था, फिर भूल जा है वो आपे यार, फिर मन्ना कहेगा, नू कहेगा, एक बार नहीं मंगवा सकदी सारा सामान। तो नू फिर लेके आया भाई चावल, तो वो छोंक दिए थे। और छोंकने के बाद है नी, फिर मैं लागी थी भाई यो कट्टा में तो सारा चून निकाल के बाल्टी में घालण ने। और इसने भी हो गए थे 20-25 दिन तो इस कट्टे ने भी पीस के आयोड़ा था यो, जो मेरी सासू की तेरहवीं थी नी, जब का कट्टा है यो। तो वा कट्टे में है नी, पहले घणे दिन का पहले और धरया था भाई, और फिर वो उसमें तो निकाल के मैंने इसमें घाल दिया, और इस कट्टे में तो उस बड्डी बाल्टी में घाल दिया। और आड़ को पीछे को लाग रहा था जाला, और जाला भी है नी इतना जल्दी जल्दी जाला लाग गया है भाई, बहुत ज़्यादा। एक दिन मैंने पहले है नी 10 दिन पहले करी थी आड़ को सफाई, तो उल्टा ही फिर जाला लाग गया आड़े को। तो ये मकड़ियाँ बेरा नी इतनी मकड़ी कड़े तै आवां अर कड़े तै नी। और ये देखो भाई म्हारी मेहनत का फल। तो आज है नी बाजरा है नी सुखाण की कह रहा था मोहित का दादा, बोल्या बेबे थोड़ा बाजरा सुखा ले, बोल्या के पीस लिए फिर बाजरे की रोटी बनाइए। तो अब देखो भाई 6-7 महीन्यां की म्हारी मेहनत है या, तो 7-8 कट्टे हैं भाई बाजरे के। तो आज बाजरे का चून, मतलब बाजरा सुखा दूँ मैं इसने तांसले में घाल के ने सारा। और सुखाऊंगी नू भाई, क्योंकि एक तो कट्टा में घल्या धरया है, उड़े भी है नी, जब खेत में पड़या था नी, जब भी थोड़ा सा हल्ला था यो बाजरा। और घरां है नी, घरां भाई कट्टा में घाल के धर राख्या है। अर इब 3-4 दिन हो गए, बारिश आवे है थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी, तो उसकी वजह तै थोड़ी सीलन सी होगी है। और इस बाजरे ने जद भी पीसे है नी, 5 किलो, 4 किलो, 2 किलो, तो थोड़ा सा सुखा के ने अच्छी तरियां और फिर इसका पीसणा करके ने, पीस के ने फिर ल्यावां इसने। तो ये देखो भाई, म्हारे कट्टा में घल रही है म्हारी 6-7 महीन्यां की मेहनत है। तो इब सुखा आऊँ भाई, इसने ऊपर लेके जाऊंगी। तो ये देखो म्हारा मोटा बाजरा आ जमा सही, और इसने नी भी ऊपर धूप में सुखा आऊंगी। और इस एक कट्टा में नी ये बुरली सी बहुत ज्यादा आ रही है इसमें, और ये बुरली भी नू आ रही है क्योंकि सूखा बाजरा कोन था, थोड़ी हाली व सरटी रह रही थी नीचे नीचे आली, ऊपर की थी नी वह तो सूख गई थी और नीचे की थी नी वह रह रही थी। और इब धर दिया भाई ऊपर सुखा के। तो वीडियो अच्छी लागे लाइक कर दियो, चैनल ना सब्सक्राइब कर दियो और शेयर जरूर कर दियो भाई। ये लो भाई, चावल नमकीन बना के तैयार कर लिए हैं और इब 12, 12:30 हो रहे हैं, साथ में चाय ली आई गैल। तो चौल और चाय खा लो भाई, मैं तो खाऊं हूँ भाई।